ॐ अथ अष्टमो अध्यायः। हरिः ॐ वज्रश्चामे प्रासावश्चामे प्रायातिश्चामे प्रासीतिश्चामे धीतिश्चामे क्रतुश्चामे स्वरश्चामे श्लोकश्चामे श्रावश्चामे श्रुतिश्चामे ज्योतिश्चामे स्वाश्चामे यज्ञेन कल्पन्ताम् प्राणश्चामे पानश्चामे व्यानश्चामे क्षुच्चामे चित्तञ्चाम आधीतञ्चामे वाक्चामे मनश्चामे चक्षुश्चामे श्रोत्रञ्चामे दासश्चामे बालञ्चामे यज्ञेन कल्पन्ताम् ओजश्चामे साहश्चाम आत्मा चामे तानुश्चामे शर्मा चामे वर्मा चामे अग्नानिश्चामे स्थिनीचामे पारुगुंखी चामे शारीराणि चामा आयुश्चामे जारा चामे यज्ञेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यञ्चाम आधिपत्यञ्चामे मन्युश्चामे भामश्चामे मश्चामे भश्चामे जेमाचामे माहिमाचामे बारिमाचामे प्राथिमाचामे बर्खिमाचामे द्राधिमाचामे वृद्ध्यञ्चामे वृद्धिश्चामे यज्ञेन कल्पन्ताम् पंचाचाम तेयञ्चामे श्रद्धा चामे जगच्चामे धनञ्चामे विश्वञ्चामे महश्चामे क्रीडा चामे मोदश्चामे जात्रञ्चामे जानिख्यामाणञ्चामे सूक्तञ्चामे सुकृतञ्चामे यज्ञेन कल्पन्ताम् रेतञ्चामे मृतञ्चामे यच्छामञ्चामे नामयच्चामे जीवातुश्चामे दीर्घायुत्वञ्चामे नामतरञ्चामे भायञ्चामे सुखञ्चामे सायानञ्चामे सुखाश्चामे सुधीनञ्चामे यज्ञेन कल्पन्ताम्
जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सुच मे प्रसूश्च मे शीरं च मे लायच्च मे जग्ने न कल्पन्ताम् सञ्च मे मायश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमानसश्च मे भागश्च मे द्राविडञ्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वासीयश्च मे जासश्च मे जग्ने न कल्पन्ताम् ऊक्च मे शून्यता च मे पायश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सापीतिश्च मे कृषिश्च मे दृष्टिश्च मे जैत्रं च औद्भिद्यं च मे जग्ने न कल्पन्ताम् रायश्च मे रासश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभू च मे प्रभो च मे पूर्णं च मे पूर्णतारं च मे कुयावं च मे चित्तं च मे आननं च मे च मे जग्ने न कल्पन्ताम् वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भाविख्यच्च मे सुगं च मे सुपथयं च म रेतं च म रिधिश्च मे क्लिप्तं च मे क्लृप्तिश्च मे मातिश्च मे सुमातिश्च मे जग्ने न कल्पन्ताम् विहायश्च मे जावाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियंगावश्च मे लावश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मासूराश्च मे जग्ने न कल्पन्ताम् अस्मा च मे मृत्तिका च मे गिरायश्च मे पर्वताश्च मे सिकाताश्च मे वानस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे श्यामं च मे लोहं च मे शीशं च मे त्रैपू च मे जग्ने न कल्पन्ताम् अग्निश्च म आपश्च मे
विरुद्धश्च म ओखादायश्च मे कृष्टापचयाश्च मे ग्राम्याश्च मे पाशव आरण्याश्च मे वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे जन्नेन कल्पन्ताम् वासु च मे वासुसातिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च म रेमश्च म इत्या च मे गातिश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे साविता च म इन्द्रश्च मे सारस्वती च म इन्द्रश्च मे पूखा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिर्च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् मित्रश्च म इन्द्रश्च मे वारुणश्च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मारुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे दोश्च म इन्द्रश्च मे सामाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धीपातिश्च म उपागुंसुश्च मे अन्तर्जामश्च मे ऐन्द्रावायवश्च मे मित्रा च म वरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिपृष्ठानश्च मे शुक्रश्च मे मंथी च मे जज्ञेन कल्पन्ताम् आग्रायणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मारुत्वातियाश्च मे निःकेवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पत्नीवातश्च मे हरिजोजानश्च मे जज्ञेन कल्पन्ताम् श्रुतश्च मे चामसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकालासश्च मे ग्रावाणश्च मे
ढीखावाणेश्च मे पूताव्रच्च धावानीयाश्च मे देधिश्च मे वर्खिश्च मे वाभृथश्च मे स्वर्गाकाश्च मे जजनेन कल्पन्ताम् अग्न्यश्च मे धर्मश्च मेर्कश्च मे सूर्यश्च मे णावश्च मे अश्वमेधश्च मे पृथिवी च मे देतिश्च मे दोश्च मे गुल्वर्याः सक्वरायो दिशश्च मे जन्नेन कल्पन्ताम् व्रतञ्च ऋतवश्च मे तापश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे ऊर्वष्ठिवे बृहद्रथन्तारे च मे जजनेन कल्पन्ताम् एका च मे त्रियश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च एकाविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च एकत्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशच्च मे जजनेन कल्पन्ताम् चतस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश्च मे षोडश्च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे खत्रिंशश्च मे मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च
षष्चामे यजनेन कल्पन्ताम् त्रयाविच्चामे त्रवीचामे द्वितीयावाट्चामे द्वितीयौहीचामे पञ्चाविश्चामे पञ्चावीचामे त्रिवत्सश्चामे त्रिवत्साचामे तुर्जावाट्चामे तुर्जौहीचामे यजनेन कल्पन्ताम् पष्टावाट्चामे पष्टौहीचाम उच्छाचामे वासाचामे रेखावश्चामे वेहच्चामे नगवांश्चामे धेनुश्चामे यजनेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रवाय स्वाहा पेजाय स्वाहा क्रादावे स्वाहा भासावे स्वाहा हर्पाताय स्वाहान्ये मुग्धा यस्वाहा मुग्धा यावे नग्गुं सेना यस्वाहा वेना गुं सेना आन्त्यायाना यस्वाहान्त्यायाभो वानायश्चा स्वाहा भुवनस्पताय स्वाहा धीपाताय स्वाहा प्राजापताय स्वाहा इयन्तेरन्मितरायजन्ता जामन ऊर्जेत्वा विष्टा यत्वा प्रजानात्वा धीपाताय आयुर्जज्ञेन कल्पन्ताम् प्राणो जज्ञे न कल्पन्ताम् चक्षुर्जज्ञे न कल्पतागुं श्रोत्रान् जज्ञे न कल्पताम् वाग्जज्ञे न कल्पताम् मानो जज्ञे न कल्पन्ताम् आत्मा जज्ञे न कल्पताम् ब्रह्मा जज्ञे न कल्पतान् ज्योतिर्जज्ञे न कल्पता गुं स्वर्जज्ञे न कल्पताम् पृष्ठान् जज्ञे न कल्पतान् जज्ञो जज्ञे न कल्पताम् स्तोमश्चा जाजुश्चा ऋक्चा साम चा बृहच्चा राधन् तारञ्चा स्वर्देवा आगन्मामृता आभूमप्रजा पातेः प्रजा आभूमवेत् स्वाहा।